दुनिया जो जहान फानी आ, हिक ॾींहुं धमाको थियणो आ, क़यामत क़ाइम थियणी आ। बोल रब जो क़ुरान फरमाए इज़ा ज़ुलज़िलतिल अर्ज़ु ज़िलज़ालहा व अख़रजतिल अर्ज़ु अस्क़ालहा व क़ालल इंसानु मा लहा। हिक ॾींहुं क़यामत जो धमाको थियणो आहे। बहरहाल तवजो त गॾाए, मुंहिंजी ॻाल्हि हलंदी पई आहे। नबी ज़ोर ॾिनियूं बीठा आहिनि, रब परची पवे, पर अल्लाह तो फरमाए मुंहिंजो नबी मोहम्मद अरबी परची पवे। अल्लाह अल्लाह पाक जो दिलबर नबी आहे। जनाब इब्राहिम ख़लीलुल्लाह जॾहिं निमरूद जे मुक़ाबले में बीठो आहे, निमरूद चवंदो पियो आहे इब्राहिम कहिड़े रब जी इबादत कंदो आहे? चए जेको खिलाइण बि ॼाणींदो आहे त रोआइण बि ॼाणींदो आहे। मांखे उम्मीद आहे त इन कम जे करे, इन कुर्बाननि जे करे क़यामत जे ॾिहाड़े रब मूंसां परची पवंदो।